अना एंग्है दुलारो अयंग बंग सन्नी कहाँ ओर्मारिन एंग्है तरती यीशु शहर धर्मेस की बड़ी चोन्हा और दुलार चलते नाम इन्ना फिर से नया उल्लन एरा ओंगदत और नया अध्ययन नाम नना ओंगदत। धर्मेस की बड़ी चोन्हा और दुलार खातिर अन्ती इन्ना बरा नाम और हूँ धर्मेस कुशन बरते हुए धर्मेस की कत्थन नाम सिखरओत। धर्मेस की कत्थन सिखरना ती मुन्द बेकी बरा नाम धर्मेस कुशन गोहरारओत। अना मेर्ख़ा नू रऊ चोन्हन ती निंदका धर्मे बाबा होय, एम और हूँ निंग्है छमे बरदम, दरा निंग्है गुसन बिनती नन्दम, एम गा पापी आलम, एम इन्ना अपन अपन पापा मुन मान होदम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना। इन्ना एम अरगे बिनती नन्दम, नेतहर इन्ना बीमार नू रअनर, दुखे नू रअनर प्रभु, आर संगे नीन मना, इन्ना निंग्है कत्थन सिखरअनर आर संगे नीन मना, जमर गे अन्ती निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन सिखरते हुए निंग्है आ मल मुंजुरना राजी गे एम तैयार मना ओंगोम। ई खातिर अन्ती इन्ना एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दम। इन्ना निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ ताकि निंग्है कत्थन एन पेश नना ओंगोम। इन्ना ई समय नू एमा गे जे नीन आशीष चिचकादय प्रभु, आशीष अबो नीन चिआ। इन्ना फिर से और हूँ निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दते हुए ई बिनती यीशुस की नामे तिन एदा मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू गहनर चिआ। आमीन। केरा हप्ता जे नाम सिखरकचकत आलर गही स्वभावन समझरना और धर्मेस जे आलारिन ख़ज्ज ती कमचस और ख़ज्ज ती कमअर केरी अन्ती अइय्या ओन्टे जीवन गही श्वास ओरचस और जे है अन्ती उज्जना आलर बंचर। इस तरह से जो है नाम एरदत और धर्मेस जो है आलारिन ओन्टे फार अबुन मोख़ा गे जो है मना नंजकचस, जे कि भला बुरा मन्नो गही फार रहचा, अन्ती आ मन्नो गही फार अबुन मोख़ना ती अन्ती आलर नू खेअना बरचा और आलर अन्ती खेआ हेलरर। और जो है आलर नू किस तरह से ओन्टे गलत विश्वास रहचा, जे कि नाम एरदत आगे चइल के शैतान ओन्टे जो है झूठ बई का नीम निश्चय मा खेओर और आ झूठ अन्ती इन्ना भी आत्मा अमर गही जो है आलर विश्वास ननर, लेकिन बाइबल अन्ने मा तिंगी का जो है आलर केचका ख़ोख़ा एन्दरा हूँ बलनर, लेकिन जो है धर्मेस नू ओन्टे आशा रई जे कि अंतिम उल्ला नू अन्ती केचका आलारिन अन्ती धर्मेस आ ख़ज्ज ती अरगे और ओन्टे, और हूँ अन्ती मल मुंजुरना जे कि यीशुसिन धरनर अरगे मल मुंजुरना उज्जना अरगे अन्ती चिओस। इन्ना बरा नाम ई कत्थन पिछले सप्ताह बहुत सारी चीजें नाम सिखकचकत, लेकिन ई सप्ताह इन्ना जो है नया अध्याय नू नाम बरओत। बाइबल जो है दो भाग नू खट्टका रई, पुराना नियम और नया नियम एन्ने बअर केरी। और नाम इन्ना पुराना, पच्चा नियम ता, पुराना नियम ता जे कि ओन्टे आशा, पुराना नियम ता आशा, पच्चा नियम ता आशा गही बारे जो कि नाम इन्ना सिखरोत और इन्ना ता पाठ की जो है ख्याल उइना गही पाठ जो रई, जे कि नाम एरा ओंगदत इब्रानी 11 अध्याय अदी 17 और 19 नू नाम पढ़दत। विश्वास ती अन्ती अब्राहम्स अन्ती आसी परीक्षा मन्ना ती पहले इसहाकसिन अन्ती आस बलिदान मोरिया परता नू अन्ती आस बलिदान नना गे होदस। और एकासे कि अन्ती अब्राहम्स धर्मेस की प्रतिज्ञा नंजकचस अदिन अन्ती सच्चा आस मनआ लगियस। और इस तरह से अन्ती ओन्टे आद अन्ती दृष्टांत ठहरर। इस तरह से नाम एरोत तो जो है अब्राहम्स ती गा धर्मेस वादा नंजकचस का निंग्है ती अन्ती बेरखा ता बीनको लेखा और समुदर ता बालू लेखा अन्ती निंग्है संतान अक्कुन बढ़ाबओन। लेकिन जो है नाम एरदत का ओन्टेम गोट्टा ख़द्दसिन भी धर्मेस बअदस का नीन अन्ती बलिदान नना और अब्राहम्स अन्ती तंगदसिन बलिदान नना गे होअदस। ई लेखा आसी विश्वास मौजूद रहचा का जो है धर्मेस अन्ती केचका ती हूँ अन्ती आस उजतओस और जो है इस तरह से नाम अख़आ ओंगदत। और पच्चा नियम नू जो है कि आशा रहचा जो है कि ग्रीक आलर ही जो ओन्टे विश्वास ननियर जे केरा तब से कचका जो आत्मा अमर एन्ने मला, लेकिन जो है इन्ना पच्चा नियम नू भी जो है आलर विश्वास ननियर का जो है उजा चिओना गही समय नू अन्ती केचका आलर अन्ती उजा चिओर। इस तरह से जो है इन्ना नाम एरा ओंगदत। आगे जे कि नामस एरदत का इस तरह से जे कि अय्यूबसी जीवन ती भी नाम एरदत, जैसे आगे एतवार ता पाठ नू नाम एरदत, अय्यूबस बअदस का एन अन्ती धर्मेसिन एरोन, इस तरह से नाम एरदत। अय्यूब 19 अध्याय अदी 25 ती 27 नू अगर नाम पढ़दत, यूहन्ना 1 अध्याय अदी 18 नू नाम पढ़दत, और पहला तिमोथी 6 की 16 नू नाम पढ़दत, तो जो है अय्यूबसी जीवन ती नाम एरदत, अय्यूब ओन्टे धर्मी आलस रहचस, खरा आलस रहचस, धर्मेस गही हुकुम अक्कुन मनु आलस रहचस, धर्मेस गही डहरे नू एकु आलस रहचस। लेकिन आस गही जीवन नू एन्ने मनी का जो है दुखे बरई, आस जीवन नू नाम एरदत का दुखे बरई, उन्दुल उल्ला नुम अन्ती, जे कि तंग्है नौकर चाकर और बहुत सारे धन संपत्ति लूट नू किर्रिम बई और जितने भी तंगदा बगर रहचर अबड़र अन्ती सारा खतम मनी काली, मनर कानर। इस तरह से नाम एरदत का आसी जीवन नू दुख इतना ही मला पैंस नाम एरदत का, जे कि आस गही जीवन नू तंग्है शरीर नू कोढ़ रोग मनी, बीमार बरई और आस जो है बीमार ती परेशान मनदस। लेकिन ई परिस्थिति नू तंग्है जे संगियर रहचर, तंग्है जे रिश्तेदार रहचर, अबड़र अन्ती अय्यूबस मइय्याँ दोष लगाबअनर का जो है, ईस जो है पाप, नीन अन्ती पाप नंजकय बेद्दय, ई खातिर अन्ती पाप की सजा निंग्है नू रई, निंग नू बरचकी रई, एन्ने बअर की रई। इतना तक कि तनाली जो रहचा, आद भी बई का निंग्है धर्मेस इसन रअदस, नीन जे सेवा नन्दय, नीन धर्मेस गही निंदा नना और अन्ती नीन खेआ काला, इस तरह से जो है तंगआली भी बई। लेकिन अय्यूबस बअदस का जो है का जीवन नू सुखे केवल चाहे दुखे मला एन्ने बअर की रई। और इदी गे अन्ती अय्यूबस जो है नाम एरा ओंगदस आसी आशा जो रहचा का एन अन्ती धर्मेसिन एरोन, एन एंग्है ख़न्नो ती एरोन। इस तरह से जो है अय्यूबस अन्ती आस गही विश्वास नाम एरा ओंगदस का जो है आस गा दुखे नू रहचस और इसके मालूम मल रहचा का जो है धर्मेस गही और शैतान के बीच नू जो संघर्ष रई, आ बीच नू अन्ती अय्यूबस गे इस तरह से परिस्थिति नाम एरा ओंगदत अय्यूब संगे किस तरह से जो है शैतान अन्ती आ संगे नाम अय्यूब की किताब नू जब पढ़दत तो जो है नाम अख़दत का जो अय्यूबस मइय्याँ किस तरह से शैतान दुखे ओन्द्रई। लेकिन अय्यूबस जो है ई कत्थन आस गे जो है बल्ला लगियस, इस तरह से नाम एरा ओंगदत, जो कि अय्यूबस, लेकिन इस दुखे की समय नू भी आस गे ओन्टे आशा रहचा, और से आसरा रहचा, जाकि आस केचका ख़ोख़ा भी जो है बाइबल नू नाम एरदत का जो है अय्यूबस अन्ती तंग्है जीवन नू आस एरके धर्मेसिन एन एरोन एन्ने बअर की रई आस बअदस। पच्चा नियम ता आलर भी जो है यीशुस की बरना और जी उठना नू विश्वास नू लेगर का केचका ती भी धर्मेस अन्ती आलारिन उज्जा चिओस। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। आगे नाम एरदत का जो है सोमवार उल्ला ता पाठ नू नाम बरदत, जो कि भजन संहिता की किताब अध्याय 49 नू नाम पढ़दत। भजन संहिता की किताब 49 अध्याय नू यदि नाम पढ़ोत तो जो है अइय्या नाम एरा ओंगदत का जे कि कबर गही शक्ति, कबर गही शक्ति ती अन्ती इसन नाम एरदत, जे कि भजन लेखक दाऊद भी जो है इस तरह से जो है, जे कि नाम इय्या एरदत और भजन संहिता की किताब 49 की 15 नू नाम पढ़दत तो जो है असन ई लेखा धर्मेस गही वचन टूड़का रई। धर्मेस एंग्है जिया गुन अन्ती कबर ती भी आस जो है छुड़ाबओस। इन्दिरना का आस अन्ती एंगन ग्रहण ननर किरी अन्ती आस अपनाचकादस। भजन लेखक जे कि दाऊद इस तरह से बअदस, कबर ती भी एंगन जो है छुड़ाबओस, इस तरह से जो नाम एरदत। और इय्या नाम एरदत कि जो है आलर अन्ती इन्ना किस तरह से जो कि मूर्ख और ज्ञानी आलर दो भाग नू जो है रअनर, जे कि इसन नाम भजन संहिता 49 की 12 नू भी जे नाम पढ़दत। आलर अन्ती इन्ना कोहाँ आलर बरअर किरी, दुनिया नू अन्ती प्रतिष्ठित मनर किरी भी जो है अबड़र जो है स्थिर मा रअनर, अबड़र अन्ती जानवर लेखा अबड़र अन्ती ई दुनिया नू खेअनर कानर। इस तरह से आलर ही खेअना, सभा-उपदेशक की किताब नू भी नाम ख़क्खदत, नाम पढ़दत का जो कि आलर और जानवर भी जो है उनुम अड्डा यानी कि मिट्टी नू मिलरई। इस तरह से नाम सिखकचकत केचका ख़ोख़ा आलर अन्ती एन्दरा हूँ बलनर, आत्मा अमर एन्ने, शरीर ती उरखर किरी एन्ने चेतना शक्ति कोई आत्मा एन्ने मल्ला। नाम एरदत का जो है इन्ना ज्ञानी आलर और मूर्ख आलर, मूर्ख जो है कि इन्ना दुनिया नू धन संपत्ति और बहुत सारे प्रतिष्ठित मनर किरी अन्ती सोचनर का एंग्है जीवन एन्नेम रओ, लेकिन जो है अबड़र ही जीवन भी जो है खतम मनी काली। भजन संहिता 49 की 14 नू नाम ई लेखा टूड़का रई धर्मेस की, अबड़र भी जो है कबर नू कानर और भेड़ बकरी के लेखा जो है, और जो है इस तरह से नाम एरदत जो कि आगे भजन संहिता 49 की 10 नू भी जो है नाम एरदत का इसन बुद्धिमान आलर भी खेअनर और मूर्ख और पशु भी जो है दोनों अन्ती खतम मनी काली और आर ही धन संपत्ति अन्ती दूसरर गे मनी काली। इन्ना दुनिया नू कोहाँ कोहाँ जो है धनी आलर रअनर, लेकिन आर ही केचका ख़ोख़ा आर ही धन संपत्ति जो है दूसरर ही मनी। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। लेकिन जो है नमा गे ओन्टे आशा रई का जो है अंत नू अन्ती आलर ही जी उठना, उज्जा चिओना मनो, आ बारी अन्ती यीशुसिन ने ग्रहण ननकनर आर गे अन्ती ओन्टे आशा रई ता जो है उज्जा चिओर किरी अन्ती धर्मेस संगे अनंत जीवन ख़क्खोर। इस तरह से जो है नाम अख़ा ओंगदत। आगे नाम एरदत का जो कि ख़ेख़ेल ता गड्डी ती, इस तरह से भजन संहिता 71 अध्याय नू नाम जब पढ़दत तो जो है इसन नाम भजन लेखक बअदस का जो है, हे धर्मे, एंगन छुड़ाबआ गे अन्ती एंग्है सहायता नना और एंगन जल्दी नना। इस तरह से जो है, और इन्ना जो है दाऊद बअदस का एंग्है जिया गा दुखे नू रई, एंग्है जिया गा, किस तरह से दाऊदस ही जीवन नू नाम एरदत का साउल किस तरह से जो है आसिन खात्मा नना गे आसिन पीछा नना लियस। इस तरह से जो है दाऊद बअदस का जो है, दाऊद भी जो है धर्मेस की उद्धार, धर्मेस की मुक्ति और जो है आस की आ मइय्याँ जे है दाऊदस भी जो विश्वास रहचा। और दाऊद जो है गरीब दुखी आलारिन सहायता नना गे फुर्ती नना एन्ने बअर की आस बिनती नन्दस ताकि देरी अमा नना एन्ने बअर की। तो जो है, इसन नाम एरदत का जो है, भजन संहिता 71 की 20 नू नाम एरदत, नीन तो एंगा गे जो है बहुत कठिन चिचकादय, लेकिन इसन दाऊद बअदस, लेकिन जो है अब फिर अन्ती एंगन उज्जतओय। इस तरह से जो है, ई ख़ेख़ेल ता गड्डी ती भी जो है, एंगन उठाबओय, एन्ने बअर की दाऊदस जो है विश्वास अक्कुन नाम एरदत। इन्ना आलर गही नम्है अन्ती, पच्चा नियम ता किस तरह से जो है आलर गही विश्वास अक्कुन नाम एरा ओंगदत का जो है ख़ेख़ेल ता गड्डी ती भी जो है, उठाबओय एन्ने बअर की दाऊद बअदस। इस तरह से जो है भजन संहिता 71 अदी 10 की 11 नू भी जो है नाम पढ़दत का जो है, इन्ना दाऊद जो है तंग्है शत्रुर किस तरह से बातें ननर, अदी बारे भी जो है, आस बअदस। धर्मेस मइय्याँ जो है दाऊद विश्वास नन्दस और इस तरह से जो है नाम एरा ओंगदत का जो है दाऊदस भी जो है आस भी आशा रई का जो है ख़ेख़ेल ती केचका ख़ोख़ा भी जो है धर्मेस अन्ती छुड़ाबओस एन्ने बअर की। आगे नाम एरदत बुधवार उल्ला ता पाठ नू, निंग्है केचका आलर अन्ती उज्जाचओर, उज्जोर। इस तरह से नाम एरदत का जो है यशायाह गही किताब, 46 अध्याय अदगी, 26 अध्याय अदगी 24 पद, यशायाह गही किताब, 26 अदगी 24 पद नू ई लेखा धर्मेस गही कत्था टूड़का रई। इसन नाम एरदत का जे कि 26 गही 14 नू वे अबड़र अन्ती केचर केरर, फिर अन्ती कभी मा उज्जाचओर, आर गही खेअना रई और अबड़र कभी अबड़र ती मा उज्जाचओर और बहुत उल्ला गूटी अबड़र अन्ती ई लेखा रओर, वे अबड़र अन्ती फिर मा उज्जाचओर। इस तरह से जे कि विचार नाम एरदत का जो है फिर याद नू मा बरओ। इस तरह से जो है नाम एरदत। इसन जब नाम पढ़दत तो जो है, अबड़र जो है उज्जा माचओर। इस तरह से कत्थन जब नाम एरदत तो जो है, धर्मेस गही कत्था मलाकी की किताब 4 गही 1 नू जो है नाम तुलना ननोत, इसन अंतिम जे कि नाम एरदत इन्दिरन का एरा का जो है वह चिच्ची लघरते हुए भट्ठा जे कि लेखा ओन्टे उल्ला बरई, अइय्या अन्ती जमा घमंडी आलर और दुराचारी और जो है, पापी आलर अन्ती अनाज गही खूँटी बनओर एन्ने और असन जो है आर गही अन्ती पता तक मा रओ, एन्देरना का धर्मेस गही वचन ई लेखा बई। नाम एरदत का जो है, धर्मी आलर यीशुसिन ग्रहण ननोर आलर जब यीशुस बरओस आ बारी अन्ती केचका आलर भी जो है उज्जाचओर और मेर्ख़ा कालोर और 1000 वर्ष जो है असन धर्मेस संगे, यीशु संगे, न्याय, पापी आलर ही जो है फिर से एक बार न्याय ननोर। तो जो है अदी बाद नू अन्ती नए यरूशलेम इस पृथ्वी नू 1000 वर्ष के बाद नू बरओ और 1000 वर्ष के बाद नू ई पृथ्वी जो कि नए यरूशलेम नू धर्मी आलर अन्ती बास ननोर। आ बेकी अन्ती दूसरा पुनरुत्थान, धर्मी आलर ही जो है पहला पुनरुत्थान मनी और दूसरा पुनरुत्थान जो है पापी आलर ही मनी। आ बक्कन ती पापी आलर ई यरूशलेम अबुन घेरा ननोर और शैतान बओ कि चलो ई जो है ई यरूशलेम अबुन नाम जीतोत एन्ने बअर करी। और आ बेकी अन्ती मेर्ख़ा ती अन्ती इसन मलाकी किताब नू जे कि चिच्च खतरो और जो है धधकते हुए भट्ठा बनओ और अइय्या अन्ती पापी आलर, पाप और पापी आलर अन्ती और शैतान अन्ती ओलर करी अन्ती और अन्ती खूंटी, यानी कि जो है अनाज की खूंटी, यानी कि ओलर करी आर ही पत्ता तक मारो। यह कत्थन जो है इसी किताब 26 की 14 नू भी नाम पढ़दत का आर ही पत्ता तक मारो एन्ने बअर करी। और इस तरह से जो है नाम इसे की किताब नू नाम पढ़दत का जो है धर्मी आलर अन्ती यरूशलेम नू जो है बास नन्नर आस्ते कुरखर करी इस पृथ्वी नू अन्ती निवास फिर जो है ई पृथ्वी अन्ती आलर गही सदा काल गही एड़पा, सदा काल निवास जो है मनो। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। तो जो कि इसन नाम और एरोत तो जो है भजन, यशायाह किताब 40 गही 6 ती 8 नू इसन नाम ख़क्खदत कि बऊ आलासी कत्था जो है मिंद्रई का प्रचार नना और एन बअदन का जो है प्रचार नना, ख़ेख़ेल ता आलर हिके अन्ती घास गही समान और मैदान गही फूल गही समान, जब अन्ती धर्मेस गही सांस चलरई तो जो है घासी अन्ती ख़ाई काली और फूल अन्ती मुरझारई काली, और नीसन्दी जो है आलर अन्ती घासी हिकनर। इस तरह से घासी गा ख़ाई काली और फूल गा मुरझारई काली, परंतु धर्मेस गही वचन अन्ती सदा अटल रई। इस तरह से धर्मेस गही वचन इन्ना जो है नाम एरा ओंगदत का धर्मेस गही वचन अन्ती इन्ना अटल रई, धर्मेस गही वचन सदा रई। और इस तरह से जो है धर्मेस गही वचन अटल रई। इन्ना जो है पुराना नियम, पच्चा नियम ता आलर भी जो है आशा नना लगियर। बृहस्पतिवार नू पाठ नू नाम एरदत का जो है नेतहर अन्ती धूली नू ख़न्दरनर। इस तरह से जो है एकासे अन्ती नए नियम नू अन्ती केचका आलर ही उज्जना मनी और ये जो है बहुत सारे आलर नाम एरा ओंगदत जे कि इसन प्रेरित क्रिया 23 की 8 नू भी नाम पढ़ा ओंगदत, दानियल 12 अध्याय नू भी नाम पढ़ा ओंगदत। इस तरह से जो है मिकाएल जो कि राजकुमार यीशुसिन ईदई, इस तरह से जो है अय्यूबसी किताब नू भी नाम पढ़चकत जे कि अय्यूबस जे कि आस विश्वास नन्दस का जो है अनंत जीवन, आखिरी नू अन्ते आस उज्जा चअर के अपन ख़न्नो ती एरोस। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत का जो है इन्ना पुराना नियम, पच्चा नियम ता भी आलर जो है आशा नना लगियर। और विशेष जो है पुनरुत्थान जो कि धर्मी आलर ही पहला पुनरुत्थान मनी और पापी आलर ही अन्ती दूसरा पुनरुत्थान मनी, दोनों ही पुनरुत्थान मनी। लेकिन जब नाम बाइबल नू पढ़दत का जो है पहला पुनरुत्थान धर्मी आलर गा सदा उज्जा गे अन्ती आर ही पुनरुत्थान मनी, उज्जा चोना मनी। लेकिन दूसरा पुनरुत्थान नू जो है पापी आलर ही उज्जा चोना मनी, लेकिन सदा जो है अबड़र ही इतनी मिटरआ गे अन्ती उज्जा चोना मनी। इस तरह से नाम एरदत जो है इन्ना बरा नाम धर्मेस की सुंदर आशा जो कि नमा गे चिच्चकादस का ई दुनिया नू गा दुखे रई, ई दुनिया नू गा खिलपत रई, लेकिन धर्मेस नू अय्यूबस लेखा नमा गे विश्वास नन्ना रई का ख्यार करी भी जो है उज्जा चोआ गे, उज्जा चोअर करी धर्मेस नू नमा गे एरना गही आशा, धर्मेस संगे रअना गही आशा नम संगे रई। बरा नाम इन्ना धर्मेस कुशन सुपरओत और धर्मेस नमा नू पवित्र आत्मा चिदस नेकअन, ताकि नाम जो है आ मल मुंजुरना राज गे नाम तैयार मना ओंगोत। और दुखे गे एक समय नू भी धर्मेस संगे भजन कर दाऊद लेखा और जो है अय्यूब लेखा नाम भी धर्मेस ख़ेक्खा नू सोपरओत। बरा नाम इन्ना और हूँ धर्मेस की ख़ेक्खा नू सोपरते हुए नाम बिनती ननोत। अना एंग्है दुलारो, मेरख़ा नू रऊ दुलार ननू धर्मे बंगायो, एम और हूँ निंग्है छमे बरदम दरा निंग्है हेद्दे एम बिनती नन्दम। इन्ना ता कत्थन एम सिखरकदम, एकासे का पच्चा नियम ता आलर निंग्है संगे दुखे गही समय नू भी प्रभु आसरा नंजर का एम उज्जा चोअर करी निंग्है एरा गे प्रभु। इन्ना एमा गे हूँ आत्मा चिआ का इस जीवन नू एम दुखे और संकट बिताबते जीवन नू भी एम निंग्है संगे एम एका ओंगोम, ताकि आ मल मुंजुरना राजिन एरा ओंगोम। ई खातिर एम इन्ना निंग्है ख़ेक्खा सुपुर्दाम, इन्ना ओर्मारिन निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दान, हरेक आलर संगे मना, हरेक आलर गे नीन आत्मा चिआ। इन्ना फिर और हूँ निंग्है ख़ेक्खा नू सुपुर्दते हुए ई बिनती यीशुस गही नामे ती नेदन, मेना दरा निंग्है मेरख़ा राजी नू ग्रहण नना चिआ। आमीन। इन्ना धर्मेस और हूँ ओर्मार गे आशीष चिदस नेकअन। आमीन।